तुम भी चलो हम भी चले आशियाना फॉमेंतो रिसोर्सिसाची कार्यावळ फोंड्यां जाली. खासा भुरग्यांनी कार्यावळ फुलयली. पळयात खेळचित्रां. गोवन वार्ता फॉमेंतो मीडियानं 1.5 वर्षापूर्वी 2015 18 जून 2015 1.5 वर्षापूर्वी सुरू केला. तर पेपर त्याचबरोबर द गोवन एव्हरीडे हा इंग्लिश पेपर आणि द गोवन इन स्कूल हा आत्ता जे काही इथं विद्यार्थी स्टुडंट्स आहेत या सगळ्यांसाठी ह्या गोवन इन स्कूल असा हा पेपर सुरू केला. याच्याच बरोबर फॉमेंतो मीडियाचं प्रुडंट हे चॅनल आहे. सो वी आर अ बिग मीडिया हाऊस. आणि हे का करतोय म्हणजे फॉमेंतो मीडिया ह्याच्यातनं काही प्रॉफिट कमवण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी हे करत नाही. दिस इज ओनली कमिटमेंट टू द सोसायटी. कारण काय आम्ही एक मानतो की वाचक जो असतो की जो रीडर असतो दोज आय बिलीव्ह यू ऑल आर रीडर्स वेदर इट इज गोवन वार्ता or go on every day or some other newspaper. The one who reads, you tend to think, and the one who thinks, he contributes to the society, well-being of the society. This is what we believe. आणि याच विचारात नगे एक चांगला विचार आपण समाजात पसरूया. एक चांगली काहीतरी आपण अशी कृती करून दाखवूया. आणि त्या ह्याच्यातनं आमचा जो वाचक असेल, इफ यू रीड गोवन वार्ता कंटिन्युअसली यू विल रिअलाइज दॅट वी बिलीव्ह ओनली इन पॉझिटिव्हिटी, इन क्रिएटिंग अ गुड सोसायटी which we are proud of. Goan Varta is a complete package of variety of news, features, supplements and much more. It is an open platform. The Fomento Group initiative of Asha Group is an idea we are privileged and honored to have developed. And now through our media division of Goan Varta, the Goan and Prudent, excited to propel its reach and effect for years to come. Hanuman Gyan Gun Sagar साउथ झोन 2020 क्रिकेट सर्तीत गोंय 5 मॅची खावन सकयल्या पांवड्यार उरलें. सर्त चेन्नय जाली. 6 टिमींच्या लिगांत गोंयान सगळ्या टीमी परस बाबत कामगिरी केल्या. गोंयच्या क्रिकेटीचो फुडार कितें काय म्हणून आतां लोकांक प्रस्न पडला. आज पहला मुकाबला गोवा का कर्नाटका के साथ. शुक्रारा जाल्ले निमणे मॅचीत कर्नाटकान गोंयाक 6 विकेटींनी 8 ओव्हरी दवरून मारले. पयली बॅटिंग करून गोंयान 120 रन काडिल्ले. हाजे पयलीं गोंयाक तामिळनाडू, केरळा, आंध्रा आनी हैदराबादानूय धाडायल्यात. अशी बाबत बॅटिंग करून गोंयान क्रिकेट मोग्यांची साप निराशा केल्या. In the air, this should be caught. Oh, brilliant catch. Oh, what a catch that one. Toe end of the bat and he was looking to work to long on for a single. That's cut away for 4. Don't bother running. Come on, Curry. Cut away. Will it get to the fence? Yes, it will. Very poor shot. And you'll pay the prize. Fourth one going down for Goa. Another wicket falls. केरळा कडेन गोंय 86 ऑल आउट जाल्यार तामिळनाडू आड 107 ऑल आउट जाल्ले. गोंयच्या क्रिकेटीन फुडाराक उदेंते बॅट्समॅनांचो उणाव दिसून येता. जीसीएंत करप्शनाचें दुयेंस, बऱ्यापैकी क्रिकेट कोच हाडपाचेर अजुनूय प्रश्नचिन्ह आनी सर्तींत आतां असली बाबत कामगिरी पळोवन गोंय क्रिकेटीचे बऱ्या मागप्यांचेर कपलार हात मारपाची पाळी आयल्या. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट. बुलेटिन हांगाच सोंपता. ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीचेर लायव्ह पळोवपाक मेळटात. नमस्कार.